बलौदाबाजार के सिमगा जनपद अध्यक्ष वीणा आडिल के पुनः अध्यक्ष बने के आभार धन्यवाद के कार्यक्रम आयोजित सिमगा सामुदायिक भवन म करे गइस, जेमा जनपद सदस्य अउ सरपंच, पार्षद, कांग्रेसी कार्यकर्ता मन शामिल होइस। आप मन ल बता दन के सोमवार के जनपद अध्यक्ष वीणा आडिल के खिलाफ अविश्वास प्रस्ताव के मतदान होइस, जेमा जनपद अध्यक्ष के खिलाफ म 13 वोट मतदान परिस अउ 11 जनपद सदस्य मन अनुपस्थित रहिन। जनपद अध्यक्ष के पक्ष म एक भी वोट नइ पड़िस। टोटल जनपद सदस्य मन के संख्या 25 हे, जेमा 13 जनपद सदस्य मन मतदान करिन, 11 झन अनुपस्थित रहिन अउ एक झन अपन मतदान ही नइ करिस। आज एही कारण जनपद अध्यक्ष के स्वागत, आभार, अभिनंदन के कार्यक्रम के आयोजन नगर पंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, जनपद उपाध्यक्ष के तरफ ले बड़का आयोजन करे गइस। ये जो अविश्वास प्रस्ताव लाया गया था, उसके लिए आज मैं फिर से अपने पद में वापस आई हूँ। उसके लिए मेरे सारे सदस्य, जिन्होंने मेरे कदम से कदम मिलाकर मेरा साथ दिया है, उन लोगों को बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। और माननीय सुनील माहेश्वरी जी के नेतृत्व में भी उन्होंने बहुत ही अच्छे तरीके से सहयोग किया है, गाइड किया है, उनको भी मैं बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करना चाहती हूँ। और अगले आने वाले 2023 के लिए मैं माननीय सुनील माहेश्वरी जी के लिए विधायक पद के लिए मैं उनके साथ खड़ी रहूँगी और उनका साथ देना चाहूँगी। मेरी पूरी टीम उनके लिए हमेशा उनके साथ देगी, हमेशा उनका साथ देगी। सिमगा जनपद पंचायत अध्यक्ष के विरुद्ध अविश्वास प्रस्ताव आया था। परिवार के बीच के ही बात रहिस हे, आपस में मिलजुल के वो बात हर आगे बढ़ गे और जनपद अध्यक्ष वापिस अपन कुर्सी में अपन पूरा कार्यकाल ला 5 साल के पूरा करही। और साथ ही साथ आज जो एक कार्यक्रम रहिस हे, बात बर रहिस हे कि माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी द्वारा अभी गांव-गांव में आर्थिक सर्वेक्षण के जो कार्यक्रम चलत हे, ओमा सब ला बढ़ चढ़ के जतका भी हमर जनप्रतिनिधि हे, ओमन ला भाग लेना है, शासन के योजना ला जनता तक पहुंचाना है।